शासन प्रशासन के लोक लुभावन वादों और दावों को ठेंगा दिखाती ये तस्वीर पिछले कई सालों से लोगों को मुफ्त में दर्द दे रहा है, लेकिन इनकी आह हमदर्दों को तनिक भी सुनाई नहीं देती। सड़क में गड्ढे हैं कि गड्ढे में सड़क है, ये लोगों को भी मुश्किल में डाल देता है। दरअसल यह तिल्दा विकासखंड के मोहरेंगा के कठिया मोहरा पहुंच मार्ग है। यह सड़क इतना जर्जर हो चुका है कि पैदल चलने लायक भी नहीं बचा है। प्रशासनिक अनदेखी के चलते बद से बदतर हो चुके इस रोड को देखकर अंदाजा लगाया जा सकता है कि प्रशासन और क्षेत्रीय जनप्रतिनिधि जन मुद्दों को लेकर कितने गंभीर हैं। मरम्मत के अभाव में जगह-जगह मिट्टियां झांकने लगी हैं, फिर भी जिम्मेदार है कि इधर झांकने तक नहीं आते। क्षेत्र को राजधानी से जोड़ने वाले इस 20 किलोमीटर तक की सड़क में हर दो कदम पर इतने जानलेवा गड्ढे हो चुके हैं कि इनकी गिनती भी नहीं की जा सकती। बेबस राहगीर हिचकोले खाते मौत का सामना करते हुए यह खतरनाक सफर लगभग रोज ही तय करते हैं। बता दें कि दर्जन भर से ज्यादा गांवों की आबादी वर्षों से इसी खस्ताहाल सड़क पर रेंग रही है। सफर के दौरान कोई बाइक समेत गिरकर चोटिल हो रहा है, तो कई लोगों की चारपहिया दलदल में फंस जा रही है। बताते चलें कि कीचड़ से भरे गड्ढे बारिश सीजन में तालाब में तब्दील हो जाते हैं। इससे सबसे ज़्यादा हलाकान स्कूली बच्चे और दैनिक मजदूर होते हैं, क्योंकि उन्हें हर रोज़ दिक्कतों का सामना करना पड़ता है। सड़क को पक्का बनाने ग्रामीणों ने कई बार गुहार लगाई, अर्जियां भी भेजी, आंदोलन भी हुए और प्रदर्शन भी किए गए। बावजूद मांग को हर बार अनसुना कर दिया गया। मिला तो सिर्फ आश्वासन का छुनछुना। मज़ेदार बात तो यह है कि रोड को पक्का बनाने की घोषणा 2 साल पहले मंच से की गई थी, फिर भी आज तक नहीं बन सका। बता दें कि इसी बदहाल सड़क से चौबीसों घंटे सीमेंट कंपनियों की मालवाहक गाड़ियां गुजरती हैं, जिससे जगह-जगह पर डबरीनुमा गड्ढे बन गए हैं। धूल खाना और कीचड़ में नहाना स्थानीय लोगों की आदत सी बन गई है, परंतु प्रशासन और पीडब्ल्यूडी की बलिहारी है कि जिनके द्वारा पुनर्निर्माण तो क्या, मरम्मत तक नहीं कराई जाती। 20 किलोमीटर के सड़क पर बने 500 से ज़्यादा बेडौल गड्ढे लोगों को मौत बांट रहे हैं। नज़र हटी कि दुर्घटना घटी। भारी वाहनों से टूट चुके सड़क पर राहगीरों को गड्ढों के बीच सड़क खोजना पड़ता है। उखड़कर क्षतिग्रस्त हो चुके इस पक्के मार्ग पर पैदल चल पाना भी हिम्मत का काम है। सूबे की सरकार बदल चुकी है, लेकिन गांव की सूरत जस की तस बनी हुई है। बहरहाल, नई सरकार से लोगों को ढेर सारी उम्मीदें हैं। आशा है कि नई सरकार जल्द ही इस नरक मार्ग से लोगों को मुक्ति दिलाकर दशकों की बहुप्रतीक्षित मांग को पूरा करेगी। तिल्दा से केशव पाल की खबर। हम शासन से कहना चाहत हन कि हमर ये रोड जितना जल्दी हो सके उतना जल्दी बने, काबर कि हमर लइका मन स्कूल जाथे, मोहरेंगा जाथे, 3-4 किलोमीटर साइकिल लेके जाथे, ओमा ओती ले बड़े गाड़ी आवत हे, एती ले जाथे, त लइका मन ला आए जाए में बहुत दिक्कत होथे, कई लइका गिर जाथे, है ना, त हमला परेशानी होथे। लइकेच वाला मन के सवाल नहीं है, जैसे कि एदे बाइक में आथे जाथे, ओमन भी कभी दिन लगे रात लगे, कभी भी दुर्घटना हो जाथे। इतना आपा टिपर, इतना पानी भरे भरे डबरा में, ताकि रास्ता दिखाई नहीं देवे। ये सब चीज ला हम चाहत हन कि शासन जितना जल्दी हो सके, हिरमी से मोहरेंगा रोड तक जितना जल्दी हो सके रोड ला कंप्लीट करे, हमन यही चाहत हन। हम तो कब से दे, आश्वासन तो कब से दिए है, लेकिन अभी तक कुछ शुरू नहीं हुआ, मान ले, है ना। अभी भी विधायक आए तो भी बोलिस हे कि मतलब स्वीकृत हो गए रोड के लिए, लेकिन विधायक आश्वासन दे के मतलब हमन ला भी विश्वास है कि जितना जल्दी हो सके मतलब चालू होए, प्रयास करें। हाँ, अभी आंखों देखो घटना ये कि मतलब ओमा सवारी बैठे, छोटे से लइका कंधा में बिठाए रिहिस हे, गोदी में भी पाए रिहिस हे। अभी आंखों देखे आठ एक हफ्ता पहली जे हमर आंखों के सामने ओमन पूरा गड्ढा में गिर के पानी में लोथ पोथ हो गए। ओला हमन खुद जाके उठाएन, ओकर सहयोग करेन, ओला चोट आइस। ये सब चीज आए दिन, प्रातः दिन होत रहिथे, है ना, कभी रात कभी दिन नहीं लगे। ये तो आंखों देखे। अउ एक बात, जैसे डिलीवरी पीरियड है, महिला डिलीवरी पीरियड में है तो उसको दर्द उठे है तो ओला हमन जल्दबाजी में लेग भी नहीं सकन, ओला ले जाए में भी दिक्कत होथे। तो शासन से हम अनुरोध करत हन, जितना जल्दी हो सके ये रोड ला कंप्लीट कर देवय। हमला शासन से यही मांग करत हन। बहुत परेशानी, बहुत बहुत दिक्कत है रोड में। इस वक्त मैं मोहरेंगा से कठिया मोहरा मार्ग पर खड़ा हुआ हूँ। यह मार्ग इतना जर्जर हो चुका है कि लोगों का पैदल चलना भी दूभर हो गया है। लोग कई वर्षों से इस रोड को बनाने की मांग कर रहे हैं, लेकिन शासन प्रशासन बिल्कुल भी ध्यान नहीं दे रहे हैं। लोगों ने कई बार अर्जियां की है, कई बार आवेदन किया है रोड को पक्का बनाने के लिए, लेकिन जो स्थानीय प्रशासन है, वो बिल्कुल भी ध्यान नहीं दे रहा है। लोगों का आक्रोश है, दिनों दिन बढ़ता जा रहा है। जर्जर मार्ग को लेकर लोग परेशान हैं। स्कूली बच्चे, स्कूल कॉलेज जाने वाले बच्चे परेशान हैं। यहाँ पर बड़े बड़े, यहाँ पर मालवाहक गाड़ी चलती है, जिससे रोड जर्जर हो चुका है। लोगों का जो चलना, पैदल चलना भी दूभर हो चुका है। लोग इस मार्ग को लेकर बहुत पहले से भी परेशान हैं, कई वर्षों से परेशान हैं, कई वर्षों से मांग कर रहे हैं, लेकिन कोई इनको सुन नहीं रहे हैं, कोई बनाने के लिए इनको रोड को पहल नहीं कर रहे हैं। अब देखना होगा कि कब प्रशासन, शासन इस पर सुध लेता है और इस रोड को जल्दी पक्का बनाता है। कैमरा पर्सन रोहित वर्मा के साथ केशव पाल,